हाँ, बिल्कुल, बहुत बढ़िया जयकारा आप मन लगाए, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद। आवो संगवारी हो, आप मन तो जुड़ चलत रहे हो हमर पुरखौती सनातन धर्म के परंपरा के निर्वहन करत और हमर हिंदू धर्म के परंपरा के निर्वहन करत जब भी कोनो कार्य के शुभारंभ किए जाथे तो सर्वप्रथम गौरी लाल गजानन स्वामी के पूजा अर्चना वंदना ला किए जाथे। यही परंपरा और रीति ला आगू बढ़ावत लोक सांस्कृतिक संस्था अमरैया चिरैया परिवार आप सबो के संग जुड़ चलेन और आप सब ला जोड़ चलेन गौरी लाल गजानन स्वामी के पूजा अर्चना और विनती के संग। ऐसे तो संगवारी हो, आपके प्यारा सा गांव ये सोनडोंगरी धाम म घलो आज गौरी लाल गजानन स्वामी जी विराजमान हे। और गजानन महाराज एक ऐसे देवता हे जेकर पूजा ला 11 दिन ले करथे और कोई कोई गांव में ठंडा करत ले 15 दिन घलो हो जाथे डीजे के चक्कर में। और गणेश भगवान एक ऐसे भगवान हे जे पूरा हिंदुस्तान मा भादो महीना मा 11 दिन बर पूजे जाथे। और पूजे भी जाए काबर ना कि जेन अपन माँ बाप के सम्मान करे, जेन अपन माँ बाप के कहे हुए रास्ता में चले, अपन माँ बाप के आदर और सत्कार करे, ऐसन तो पूरा दुनिया में पूजनीय और सम्मानीय हो जाथे। तेकर सेती गौरी लाल गजानन स्वामी के पूजा अर्चना और वंदना ये सनातन धर्म में प्रथम किए जाथे संगवारी हो। और गौरी लाल गजानन स्वामी के पूजा अर्चना भादो महीना मा गांव गांव में लइका मन घलो गणेश मड़ा के पूजा अर्चना करथे। देखो, ऐसे ऐसे लइका मन घलो गणेश मड़ाथे, जेन मन चॉकलेट खाथे त अपन झिल्ली ल घलो नी चीर सके, लेकिन वहू लइका मन समिति बना बना गणेश मड़ाथे। त हमर गांव डहन भादो महीना में लइका मन 11-11 दिन बर गणेश मड़ाथे। हमर गांव डहन भादो महीना में लइका मन जैसे तुंहर गांव मड़ा हो, वैसने 11 दिन बर गणेश मड़ाथे। और गणेश मड़ाबो कही के बाद 2 महीना पहली मीटिंग सकलाथे। और माँ कसम फंड में एको रुपया नी रहे भैया, चंदा के भरोसा में ओमन गणेश मड़ाथे। तो ऐसे ओमन हर गणेश मड़ाथे। अब गणेश मड़ाना हे ऐसे कि बिहनिया कुन के मूर्ति ल सांझ कुन लाथे। गणेश मड़ाना हे ऐसे कि बिहनिया कुन के मूर्ति ल सांझ कुन लाथे। ऐसने पान पंडाल के परछी ल सजाथे, त कदे अपन बबा के धोती, त कदे अपन दाई के लुगरा ल धर के आथे। तो ऐसे सजा के ओमन ह गणेश मड़ाथे। अब गणेश माड़े हे, जैसे तुंहर गांव में गणेश माड़े हे, जे दिन ले गणेश माड़े हे, ते दिन ले डीजे अउ पोंगा बाजत हे। ये परमानेंट हरे भैया, गांव गांव में जे दिन ले गणेश माड़े हे, ते दिन ले डीजे अउ पोंगा बाजत हे। त कदे मन बिहनिया बिहनिया, कदे मन ह सांझ कुन उठ के नाचत हे। त हमर दाई मन गणेश भगवान में खीरा अउ लड्डू मेवा घलो चढ़ाथे। हमर दाई मन गणेश भगवान में खीरा अउ लड्डू मेवा घलो चढ़ाथे। अउ समिति वाले मन भगवान ल टुहू देखा के अपने अपन जमाथे। तो ऐसने ओमन हर गणेश मड़ाथे। अब आगे हुमन के दिन दीदी, अब आगे हुमन के दिन, त समिति में रथे 20 झन। हुमन के दिन में समिति में रथे 20 झन, तेमे पांच झन बिंदास हे अउ लटपट में 15 झन उपास हे। अउ वहू मन छुसवासी लगत हे कि राजश्री अउ गुटखा ल जमाथे। तो ऐसे ओमन ह गणेश मड़ाथे। अब गणेश भगवान ला ठंडा करना हे, गणेश भगवान ला ठंडा करना हे, ऐसे कि डीजे लगाथे अउ नाचे लगही, ऐसे कि भैया मन लिटिल लिटिल पैक घलो जमाथे। अब गणेश भगवान ला ठंडा करे बर डीजे लगाथे अउ नाचे लगही कि भैया मन लिटिल लिटिल पैक घलो जमाथे। अउ बीच चौराहा म जाके मन हा गांव म झगड़ा मताथे। त अमरैया चिरैया परिवार कथे, अइसन मन गणेश काबर मड़ाथे, अइसन मन गणेश काबर मड़ाथे, अइसन मन गणेश काबर मड़ाथे। लेकिन ये तो हमर सनातन धर्म के परंपरा हे संगवारी हो, हमर रीत हे, हमर हिंदुस्तान के रिवाज हे। तेकर सेती आज भी गौरी लाल गजानन स्वामी जैसे तुंहर गांव में पूजनीय हे, वैसने गांव गांव में पूजनीय हे अउ गांव गांव में गणेश मड़ाथे। तो आवन अमरैया चिरैया परिवार के अगला सौगात आप सबो के नाम करन, जोड़ चलन वंदना क्रम ला आघू बढ़ावत। जैसे आपके पावन ढारा करेला मा भवानी माता बैठे हे, वैसने गांव गांव मा शीतला दाई डीह डिहवारिन के रूप में गांव गांव मा बैठ के माता रानी पूरा डीह डिहवारिन के रखवाली करत हे। तो आवन हमू मन आप सब ला जोड़ चलन संस्कार धानी राजनांदगांव के शान बमलेश्वरी माँ धाम, डोंगरगढ़ वाली बमलेश्वरी के धाम आप सबो ला ले चलन। बस यही भाव ले कि ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, कि ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और धरती पे जिसका अंत नहीं दोस्त उसे ही तो माँ कहते हैं, उसे ही तो माँ कहते हैं। कि दंतेवाड़ा माँ दंतेश्वरी, कि दंतेवाड़ा माँ दंतेश्वरी, डोंगरगढ़ बमलाई, कि दंतेवाड़ा माँ दंतेश्वरी, डोंगरगढ़ बमलाई, करेला भवानी मैया, सनडोंगरी के शीतला दाई, कि डोंगरी पहाड़ी मा बैठे हस मैया, दे दे मया दुलार, कि डोंगरी पहाड़ी मा बैठे मैया, दे दे मया दुलार, अउ तोर भजन ला गावत हे मैया, अमरैया चिरैया परिवार, अमरैया चिरैया परिवार, अमरैया चिरैया परिवार।